23 मार्च यौम करारदाद पाकिस्तान तजदीद अहद वफा का दिन। मुल्क भर में यौम पाकिस्तान जोश और जज्बे के साथ मनाया जा रहा है। ऐवान सदर में मरकजी तकरीब, मेहमान खुसूसी सदर आसिफ अली जरदारी ने परेड का मुआयना किया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ और आर्मी चीफ जनरल सैयद आसिम मुनीर की भी तकरीब में शिरकत। तीनों मुसल्लह अफवाज के चाको चौबंद दस्तों ने सलामी पेश की। अफवाज पाकिस्तान की जानिब से परेड का शानदार मुजाहरा, आर्मी, नेवी और फजाया के दस्तों का मार्च पास्ट, कौमी परचम को सलामी, पाक फजाया के लड़ाका तैयारों का फ्लाई पास्ट। बैरूनी और अंदरूनी दहशत गर्दी का मुंह तोड़ मुकाबला किया है। भारत पाकिस्तान को हमेशा मैली आंख से देखता है और दूसरी जानब फितना अल-ख्वारिज और दीगर दहशत गर्द तंजीमें अपने नापाक मकसद के हौसले में खुशाइन है। 5th जनरेशन वॉरफेयर एक चैलेंज की सूरत इख्तियार कर गई है। फितनतुल ख़वारिज और दहशतगर्द तंजीमों के अज़ाइम नाकाम बना देंगे। दहशतगर्दों के नासूर के खात्मे के लिए पूरी कौम मुसल्लह अफवाज के शाना बशाना है। सदर मुमलिकत आसिफ अली जरदारी का यौम पाकिस्तान परेड से खिताब, कहा हमने बैरूनी और अंदरूनी दहशत गर्दी का डट कर मुकाबला किया। भारत पाकिस्तान को हमेशा मैली आंख से देखता है, हम मुश्किल से नहीं घबराते। कश्मीरी भारतीय रियासती दहशत गर्दी का शिकार हैं, दुनिया के हर फोरम पर कश्मीरियों के लिए आवाज़ उठाएंगे। दहशत गर्दी के खिलाफ जंग में हमारी मुसल्लह अफवाज, पुलिस, FC, रेंजर्स समेत तमाम कानून नाफिज करने वाले इदारे बेमिसाल हिम्मत, जुर्रत और बहादुरी का मुजाहरा कर रहे हैं। दहशत गर्दी के खिलाफ जंग में तमाम सिक्योरिटी फोर्सेस सरगर्म हैं। पाक फौज, पुलिस, रेंजर्स और सिक्योरिटी फोर्सेस कुर्बानियां दे रही हैं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ का यौम पाकिस्तान के मौके पर खुसूसी पैगाम, कहते हैं कायदे आज़म और दीगर की जद्दोजहद से पाकिस्तान बना। पूरी कौम को कायदे आज़म के उसूलों पर अमल करना होगा। हमें अपने मकसद में मुत्तहिद होकर अपने नज़रियात के लिए पुरअज़्म होना है। वतन की हिफाजत हर कीमत पर यकीनी बनाने का अज़्म। चेयरमैन जॉइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी और सर्विसेज चीफ्स की कौम को यौम पाकिस्तान की मुबारकबाद, कहा 23 मार्च 1940 से एक ऐसा दिन जब हमारे इज्तिमाई अज़्म को वाज़ेह समत मिली। हमारा वतन जमहूरियत के परचम तले तरक्की की राह पर गामजन है। ISPR का कहना है कि मुसल्लह अफवाज हमेशा मुक़द्दस सरहदों की हिफाजत के लिए पुरअज़्म है। कौम जमहूरियत के झंडे तले तरक्की की मनाजिल तय कर रही है। यौम पाकिस्तान पर नमाज फजर में मुल्क व कौम की सलामती और खुशहाली की दुआओं से दिन का आगाज़। वफाकी दारुल हुकूमत में 31 और सूबाई दारुल हुकूमतों में 21 तोपों की सलामी दी गई। लाहौर में मज़ार इकबाल पर गार्ड्स तब्दीली की पुरवकार तकरीब। रेंजर्स का दस्ता सुबुकदोश, पाक फज़ाया के चाको चौबंद दस्ते ने फ़राइज़ संभाल लिए। मेहमान खुसूसी एयर वाइस मार्शल अख्तर इमरान सदुज़ई ने मज़ार पर चादर चढ़ाई और फातिहा खानी की। गवर्नर कामरान टिसोरी और वज़ीर आला सिंध मुराद अली शाह की कराची में मज़ार कायद पर हाजिरी, फूलों की चादर चढ़ाई और फातिहा खानी की। मार्च पर पाक फौज का खारिजियों को मुंह तोड़ जवाब। खवारिज की पाक अफगान सरहद के जरिए दरअंदाजी की कोशिश नाकाम। पाक फौज की बरवक्त कार्रवाई, फायरिंग के तबादले में 16 दहशतगर्द जहन्नुम वासिल। ISPR के मुताबिक 22 और 23 मार्च के दरमियानी शब शुमाली वज़ीरिस्तान के इलाके गुलाम खान कली में दहशतगर्दों ने दरअंदाजी की कोशिश की, जिससे जवानों ने नाकाम बनाया। पाकिस्तान अबूरी अफगान हुकूमत से मुतालिबा कर रहा है कि वो सरहदी निगरानी के मौसर इंतजामात को यकीनी बनाए। सदर मुमलिकत, वज़ीर आज़म और वज़ीर दाखिला का पाक फौज को खिराज तहसीन। सदर आसिफ जरदारी ने कहा मुसल्लह अफवाज मुल्क की सरहदों की हमा वक्त हिफाजत के लिए पुरअज़्म है। दहशत गर्दी के मुकम्मल खात्मे तक दहशत गर्दों के खिलाफ कार्रवाइयाँ जारी रहेंगी। वज़ीर आज़म का कहना था कि दहशत गर्दों के नापाक आज़ाइम कभी कामयाब नहीं होने देंगे। मुझ समेत पूरी कौम बहादुर अफवाज के साथ खड़ी है। वज़ीर दाखिला ने अपने बयान में कहा सिक्योरिटी फोर्सेस की कार्रवाई को खैर तहसीन की निगाह से देखते हैं। सिक्योरिटी फोर्सेस ने 16 खवारिज दहशत गर्दों को इबरतनाक अंजाम तक पहुँचाया।
شمالی وزیرستان میں 23 مارچ کے حوالے سے پروقار تقریب کا انعقاد یوم پاکستان انتہائی جوش و خروش اور جذبہ حب الوطنی کے ساتھ منایا گیا۔ طلباء نے تقریر، فن پاروں اور ملی نغموں کے ذریعے وطن عزیز سے محبت اور عقیدت کا اظہار کیا۔ تقریبات کے دوران شہداء کی قربانیوں کو خصوصی خراج عقیدت پیش کیا گیا۔ امن کے قیام کے لیے افواج پاکستان کی خدمات کو سراہا گیا۔ جی او سی میران شاہ، میجر جنرل عادل افتخار نے کھلاڑیوں میں انعامات تقسیم کیے۔ وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز کا بانیان پاکستان کی جدوجہد اور شہداء کی بانیوں کو خراج تحسین، کہتے ہیں 23 مارچ ہمیں قیام پاکستان کے سنہری اغراض و مقاصد کی یاد دہانی کراتا ہے۔ یوم پاکستان پر اتحاد، ایمان اور نظم و ضبط کے سنہری اصولوں کو بھی دہرانا اور یاد رکھنا چاہیے۔ پنجاب کو قائد اعظم اور دیگر بانیان پاکستان کے ویژن کے مطابق بلندیوں پر گامزن کریں گے۔ ہمیں سوچنا چاہیے کہ وہ کون سے عناصر ہیں جو ہمیں ہر دفعے یہی عزم دہرانے پہ بات کرتے ہیں، جبکہ ایک ملک کے لیے یہ تو فار گیون ہے کہ ہر ایک نے اگر اس ملک کے خلاف کوئی بھی کام کرتا ہے تو اس کے لیے متحد ہونا ہے، اس کی معاشی ترقی کے لیے سب نے مل کے کام کرنا ہے۔ گورنر اور وزیر اعلیٰ سندھ کا پاکستان کو امن کا گہوارہ بنانے کا عزم۔ مراد علی شاہ کا کہنا تھا کہ ہم اپنے عظیم رہنماؤں کی قربانیوں کو کبھی فراموش نہیں کریں گے۔ اس ملک میں ہم سب بھائیوں کی طرح رہتے ہیں۔ پاکستان میں ہر شخص کو مذہبی آزادی حاصل ہے۔ کامران تسوری نے کہا کہ ہم نے بہت قربانیاں دے کر یہ ملک حاصل کیا ہے۔ دعا ہے پاکستان رہتی دنیا تک قائم و دائم رہے۔ دشمن ہمارے ملک کو نقصان پہنچانے کی طاقت میں بیٹھا ہے۔ مزار قائد پر میڈیا سے گفتگو۔ آج 23 مارچ کو پوری قوم کو یہ خوشخبری دیں کہ اب ہم نے فیصلہ کر لیا ہے، جہاں ہم دہشت گردی سے لڑیں گے وہاں ہم ایک ہو کر اس ملک کی معاشی ترقی اور اپنی قوم کے مستقبل کے لیے بہترین فیصلے کریں گے۔ جاپان کے قائم مقام کونسل جنرل ناکا گاوا یاسوشی کی اردو زبان میں یوم پاکستان کی مبارکباد۔ ویڈیو پیغام میں کہا 23 مارچ کا دن پاکستان کے لیے تاریخی لحاظ سے بہت اہم اور فخر کا دن ہے۔ یہ دن پاکستان اور اس کے عوام کے لیے امن، استحکام اور خوشیوں کی مانند ہے۔ صدر پاکستان کی جانب سے پاکستان آرمی، نیوی اور ایئر فورس کے افسروں اور جوانوں کے لیے عسکری اعزازات۔ صدر کی منظوری سے 2 ستارہ بسالت، 227 تمغہ بسالت اور 82 امتیازی اسناد، 185 چیف آف آرمی اسٹاف کمینڈیشن کارڈ، 23 ہلال امتیاز، 112 ستارہ امتیاز اور 133 تمغہ امتیاز عطا کیے گئے۔ لیفٹیننٹ کرنل محمد علی شوکت شہید FF اور سپاہی سبحان مجید بلوچ شہید A کو ستارہ بسالت سے نوازا گیا۔ مختلف شعبہ زندگی سے تعلق رکھنے والے افراد کو بھی سول اعزازات دینے کی تقریب۔ سابق وزیر اعظم ذوالفقار علی بھٹو کو بعد از وفات نشان پاکستان سے نوازا گیا۔ ذوالفقار علی بھٹو کی بیٹی صنم بھٹو نے ایوارڈ وصول کیا۔ ملک کے چاروں گورنر ہاؤسز میں شخصیات کو ایوارڈ دینے کی تقریبات۔ گورنر خیبر پختونخوا فیصل کریم کنڈی نے صدر پاکستان کی طرف سے صوبے کی 7 شخصیات کو صدارتی سول اعزازات سے نوازا۔ گورنر ہاؤس کوئٹہ میں قائم مقام گورنر بلوچستان کیپٹن ریٹائرڈ عبدالخالق اچکزئی نے زندگی کے مختلف شعبوں میں نمایاں خدمات سر انجام دینے والی شخصیات میں صدارتی ایوارڈز، ستارہ امتیاز اور تمغہ امتیاز تقسیم کیے۔ گورنر پنجاب سردار سلیم حیدر نے ملک کے مختلف شعبوں میں گراں قدر خدمات سر انجام دینے والوں کو سول ایوارڈ سے نوازا۔ گورنر سندھ نے مختلف شعبوں میں نمایاں خدمات دینے والی شخصیات کو ایوارڈ دیے۔ 23 مارچ کی خوشیاں دوبالا کرنے کے لیے ISPR کا خصوصی نغمہ جاری۔ میرے محبوب پاکستان، میری جان پاکستان، خصوصی نغمہ کے بول۔ نئے ملی نغمے کا خصوصی پیغام، ایک دل، ایک جان، ایک پاکستان، نیا جوش، نئی امنگ۔ قومی نغمے کی زبردست پذیرائی۔ ملی نغمے کو مشہور پاکستانی گلوکار عاطف اسلم نے گایا ہے۔ بجلی کے نرخوں میں کمی کے حوالے سے جامع اور مؤثر حکمت عملی کے تحت پیکیج تیار کیا جا رہا ہے۔ اعلان جلد کر دیا جائے گا۔ وزیر اعظم نے خوشخبری سنا دی۔ پاور ڈویژن کے امور پر اہم جائزہ اجلاس۔ بجلی کی تقسیم کار کمپنیوں کی نجکاری کا عمل تیز کرنے کی ہدایت۔ اجلاس میں متعلقہ حکام کو سولرائزیشن پالیسی کے حوالے سے عوام میں پائے جانے والے تمام ابہام کو حقائق اور اعداد و شمار کی بنیاد پر دور کرنے کی ہدایت بھی کی گئی۔ شہباز شریف کہتے ہیں قابل تجدید توانائی کا فروغ حکومت کی ترجیح ہے۔
जाफर एक्सप्रेस हादसा, कौमी असम्बली की कायमा कमेटी बराए रेलवे ने ब्रीफिंग तलब कर ली। सेक्रेटरी रेलवेज और आईजी रेलवे पुलिस कमेटी को ब्रीफ करेंगे। आईजी रेलवे पुलिस से ट्रेन सिक्योरिटी पर भी ब्रीफिंग तलब। कायमा कमेटी इजलास में पाकिस्तान रेलवे के लिए अगले माली साल के तरक्याती मंसूबों की मंजूरी भी दी जाएगी। इजलास में ज़ेली कमेटी अपनी रिपोर्ट भी पेश करेगी। एमक्यूएम वाले आधा तीतर आधा बटेर ना करें। एमक्यूएम इस बात की हामी थी कि निचली सतह तक इख्तियारात मुंतकिल होने चाहिए। आज एमक्यूएम कहती है कि केएमसी से काम नहीं करवाना चाहिए। मेयर कराची मुर्तज़ा वहाब बरस पड़े, कहते हैं सब कहते हैं विफाक ने जो पैसे दिए उसका हिसाब दो। मेरे ज़माने में 1 रुपया हमें विफाक से नहीं मिला। फ़ौनी फौज की गजा में बर्बरियत जारी। इसराइली हमले में हमास के सीनियर रहनुमा सलाह अल-बर्दुवल अपनी अहलिया समेत शहीद हो गए। अल-बर्दुवल हमास के सरकर्दा रहनुमा और फ़लस्तीनी कानून साज कौंसिल के रुकन भी थे। हमला खान यूनिस किला के मवासी में उस वक्त हुआ जब अल-बर्दुवल और उनकी अहलिया रमज़ान की 23वीं शब के मौके पर नमाज अदा कर रहे थे। शहर कायद आज भी शदीद गर्मी की लपेट में। सूरज आग बरसाता रहा। तेज धूप और गर्म हवाओं से शहरी बेहाल। पारा 36 डिग्री सेंटीग्रेड तक जा पहुंचा। शिद्दत 38 डिग्री महसूस की गई। एक और मैच, एक और बदतरीन शिकस्त। किवीज का शाहीनों को ईंट का जवाब पत्थर से। पाकिस्तान T20 सीरीज भी हार गया। न्यूजीलैंड ने चौथे मैच में 115 रन से हरा दिया। कौमी टीम 220 रन का पहाड़ देखकर बन गई रेत की दीवार। 9 खिलाड़ी डबल फिगर्स में भी एंटर नहीं हो सके। अब्दुल समद 44 और इरफान खान नियाजी 24 रन बना सके। न्यूजीलैंड के जेकब डैफी ने 4, ज़ाकरे फॉक्स ने 3 खिलाड़ियों का शिकार किया। न्यूजीलैंड ने 5 मैचेस की सीरीज में 3-1 की फैसलाकुन बढ़तरी हासिल कर ली। न्यूजीलैंड से वनडे सीरीज। कौमी क्रिकेट स्क्वाड के 9 खिलाड़ी न्यूजीलैंड रवाना। कप्तान मोहम्मद रज़वान, बाबर आजम, अब्दुल्ला शफीक, इमामुल हक शामिल। तैयब ताहिर, नसीम शाह, फहीम अशरफ, वसीम जूनियर और आकिफ जावेद भी स्क्वाड का हिस्सा। न्यूजीलैंड और पाकिस्तान के दरमियान 3 वनडे मैचेस की सीरीज खेली जाएगी। पहला वनडे 29 मार्च को खेला जाएगा। ईद में चंद रोज बाकी। खरीदारी को टॉप गियर लग गया। बाजारों में खरीदारों का रश बढ़ने लगा। महंगाई ने मीठी ईद की खुशियों को भी फीका कर दिया। कपड़ों, जूतों और ज्वेलरी समेत हर चीज महंगी। गरीब और मुतवस्सित तबके के लिए ईद की खरीदारी भी मुश्किल। और माह रमज़ान के पुरकैफ और पुरनूर लम्हात में GTV न्यूज़ आपके साथ खुसूसी ट्रांसमिशन। इरफान रमज़ान में तिलावत कलाम पाक और नात रसूल मकबूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पुरनूर महफिल। उलमा कराम की 23 मार्च करारदाद पाकिस्तान के हवाले से खुसूसी गुफ्तगू। शेफ गुलजार ने आज भी बनाए मज़े मज़े के पकवान।